भाई हमार जोन फिल्म आइल बा रंग दे बसंती खेसारी लाल यादव के फिल्म अरविंद अकेला कल्लू जोन बारे भाई हमार ये फिल्म के प्रचार कैले बारे। तो भाई हमार ये वीडियो में तू लोग शुरू से अंत तक बन रहा जा। ये वीडियो में हम मतलब कौन कौन ऐसा तमाम स्टार कैले बारे सबके वीडियो हम डाला जाए बारी बारी से। तो भाई हमार औसा ही खेसारी लाल यादव के जो फिल्म आइल बा रंग दे बसंती वो फिल्म के प्रचार कैले बारे अरविंद अकेला कल्लू। हाँ हमार भाई कि जोन की अरविंद अकेला कल्लू और खेसारी लाल यादव से बहुत ही जिगरी दोस्ती बा। भले हम मानते नहीं कि इनका लोग के फिल्म साथ में नहीं आयल लेकिन फिल्म इनका लोग के साथ में जोड़ी ब्लास्ट करेली बा हमार भाई। आज की इनका लोग के फिल्म अभी शूटिंग चलता। तो भाई हमार जोन खेसारी लाल यादव के फिल्म आयल बा रंग दे बसंती वो प्रचार कैले बरन अरविंद अकेला कल्लू। एक बार वीडियो देखो। नमस्कार प्रणाम जय श्री राम। तो कैसन बने लोग आप लोग? गुड आफ्टरनून के साथ साथ लाइव के देखी सब लोग के सादर प्रणाम बा। मुंबई गुजरात में रेज भैरवाला अभी ढेर सारा प्यार आशीर्वाद आप लोग देते हैं लोग। सो मुंबई गुजरात में जे भी भोजपुरी भाषा से जे भी भोजपुरी फिल्म से प्रेम करेला आप लोग जाए लोग। बहुत ही शानदार बहुत ही सुंदर फिल्म बा। जय श्री राम जय श्री राम। तो भाई हमारी रहे अरविंद अकेला कल्लू जोन खेसारी लाल यादव के फिल्म आइल बा रंग दे बसंती वो फिल्म के प्रचार भी करत रहे और बोलत भी बारे साथ में कि बहुत सारा प्यार भी मिलता। भाई हमारे इनका लोग के दोस्ती इतना करीबी हो चुकल बा आज के डेट में कि पवन सिंह भी कल्लू से फेल हो चुकल बा। जो अरविंद अकेला कल्लू के और पवन सिंह के दोस्ती चलतला वो दोस्ती में अब खेसारी लाल एंट्री ले ले बड़न। भाई हमार देखत बारा कि मतलब बहुत ही तमाम ऐसा स्टार बड़े जो खेसारी लाल यादव के फिल्म रंग दे बसंती आयल बा वो फिल्म के प्रचार करत रहे। तो भाई हमार वही में तमाम ई स्टार बड़े अरविंद अकेला कल्लू जोन बोलत रहे मुंबई गुजरात चारों तरफ हंकार मचील बा फिल्म एक के ढेर सारा प्यार दी जा। तो भाई हमारे ये से हमने के ई लौकता कि खेसारी लाल यादव और अरविंद अकेला कल्लू एक हो चुकल बलो और इनकरा लोग के जल्दी ही एक मूवी ब्लास्ट मूवी आवेली बा। तो तार लोग के इहो सोशल मीडिया पर हम बताएं भाई हमार। तो बस अरविंद अकेला कल्लू के और खेसारी लाल यादव के जे भी फैन बा चैनल के सब्सक्राइब कर ली और कमेंट में अपन राय जरूर दी।